मेरी दुनिया, मेरी दुनिया, मेरी दुनिया तू ही रे, मेरी खुशियाँ, मेरी खुशियाँ, मेरी खुशियाँ तू ही रे। रात दिन तेरे लिए सजदे करूं, दुआएं मांगूं रे हो। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, लइका ल अगर खांसी आवत हे, सर्दी होवत हे, त एखर मम्मी ह पूछत रहिस हे, का एला भाप देवा देन, घर में भाप देवा देन, भाप देवाए के नेबुलाइजर मशीन रखाए हावे, त देवा देन का, अइसे पूछत रहिस हे। त मैं बताएंव, अपन मर्जी से कोनो भाप के दवाई ला, नेबुलाइजेशन के दवाई ला नहीं दे जाए। डॉक्टर ला पूछ के, डॉक्टर के सलाह में ही दे जाथे। सर्दी खांसी के जो सिरप हे, ओखरे से कई झन लइका मन ठीक हो जाथे। जब ज़्यादा सर्दी खांसी रहिथे, फेफड़ा में तकलीफ रहिथे, श्वास नली में दिक्कत रहिथे, जाम हो जा रहिथे, कफ एकदम जमे रहिथे, त डॉक्टर मन ह चेक करके बताथे कौन से भाप के दवाई ह उचित रही कहिके। अइसन अपन मर्जी से ही कोनो भाप के दवाई ला, नेबुलाइजेशन ला नहीं देना हे। अउ बार बार हर सर्दी खांसी में नेबुलाइजेशन के आदत नहीं बनाना हे, डॉक्टर ला देखाना हे, ठीक हे।